स्टूडियो रूरल के संगवारी मन ला जय जोहार। और हमर अंतिम बेला में हमन ह जैसे ही गांव अभी निकलने वाला हन और यहाँ अपन मिष्ठान भंडार है हमन हा तरुण सिन्हा भाई के। जी हाँ, हमारा स्कैनर काम नहीं करत है और थोड़ा से समय लगत है हमारे स्कैनर में, और हमन हा घर बर समय लगत है, तो अब का करन संगवारी हो, अब हमर करा कैश नहीं है, हमन हा फोन पे के जरिए अपन पे करना चाहत हन। लेकिन हाँ, ये थोड़ा से प्रोसेस बताइस हे, अब देखथन अब आगे के कार्यक्रम ला, जो भी हो सकथे वो देख लेथन। संगवारी हो, आप मन भी मिठाई खाहू त थोड़ा से कैश वैश रखे रहू संगवारी हो। और काहे कि आजकल के मड़ई बेला में कैश रखना जरूरी है और थोड़ा से ये हो जाथे। झारखंड के हमर भाई मन ला जय जय जोहार। और आप मन तो मिलते रहथो, देखते रहथो, जितना भी सब्सक्राइबर हमर हावे है, तो झारखंड वाले मन ला देख सकथो, हमर छत्तीसगढ़ के मिष्ठान भंडार है, छोटे मोटे हमर छत्तीसगढ़ के निवासी। तो मिलबो आने वाले समय में झारखंड में और जरूर मिलबो। और ये तो हमर रहीस हमर छत्तीसगढ़ के छोटे से मिष्ठान भंडार है, तरुण मिष्ठान भंडार, बहुत अच्छा मिष्ठान भंडार है, जो चिचोला के निवासी है, देख सकते हो। और बहुत ही गजब के यहाँ पे लगे हुए हैं रेला। तो ठीक है, आने वाले नवरात्रि में फिर मिलेंगे आप सभी साथियों के साथ। तो भैया हो, झारखंड वाले हो, आप मन ह छत्तीसगढ़ आहू तो हमर से मिलहू, हमर से कांटेक्ट करहू तो बिल्कुल मिलबो हमन ह। और हमर यहाँ रहे के बिल्कुल व्यवस्था रही, मुर्गी खाना पीना जो भी आप ला मीट पसंद होही, बिल्कुल भी हमन व्यवस्था करबो, कोशिश जरूर करबो। और जितना हो सके देखो, अंतिम बेला में हमन आए हन और लिप लिप करत हे बस। ये दे हमर गांव के जो छोटे से यहाँ के निवासी मन हे, मन ह मिठाई विठाई लेके जात हे। हमन अंतिम बेला में, चलो जय जोहार, जय छत्तीसगढ़ और मिलते रहबो। जय वंदे मातरम, जय बोलो भारत माता की जय। और मिलबो अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टेक केयर, गुड बाय और सी you again. बस। नमस्कार संगवारी हो, हम अपन मानस कवर के तरफ से एक बार फिर से जुड़ चुके हैं। ये दे हमन देखत हन, अब सबो चीज ह एकदम सुन्ना सुन्ना परे हे। अब हमर करा ना अंडा रोल खवैया हे, भैया घलो टेंशन में हे कि हमर करा अंडा रोल खवैया नहीं हे। अब अंडा रोल खवैया भैया कर भी नहीं हे। अब ये दे आप सब देख सकथो, मड़ई भी सुन्ना हो गे, भैया करा पान खवैया भी नहीं हे। अब भाई, अब काला बताबे, अब भैया घलो टेंशन में, पान ह बिकही कि नहीं बिकही। नहीं बिकही। ये दे, ए डहन, ए करा एक कनिक, ए माता राम दाई मन ह भिड़े हुए हे, थोड़ा बहुत अपन हिसाब से देखत हे, साइज मुसावरा ला इहे करत हे। अब साइज माइज ला करके, अब ये जो हमर जो मानस कंवर जी भाई हे, अउ इही हमर हरे जे ह, अब पान खाऊं कहिके मूड बन गे हे। पान खाए लेथन। एक मंडई मेला में जलेबी तो खाना ही खाना है, लेकिन एक पान भी खाना है, तो पान के भी मीठा स्वाद लेथन। और हमर झारखंड वाले भाई मन ला जय जोहार, और हमर छत्तीसगढ़ में जब भी आहू तो देखू जरूर कि जलेबी और पान के एक मीठा स्वाद जरूर लगथे, तो एक पान के स्वाद चख ही लेथन यहाँ। ये आप मन ला देखात हन भैया किस तरह से पान लगात हे, जेमे अभी पान में कत्था लगाते हुए आप मन ला ये भैया जो हरे हमर, भैया आप कहाँ से हो भैया? भैया आप कहाँ से हो? भैया, कहाँ से हो आप? नया गांव सालेकसा। नया गांव सालेकसा से। और ये भैया पान लगाते हुए मस्त मीठा पान जो सबसे फेमस अभी जो है यहाँ पे मड़ई मेला में। अच्छा खासा पान बनाते हुए भैया, ये जो आप देख सक रहे हो। भैया, भैया, कुछ भैया कहाँ से? अभी कितना अच्छा पान बना रहे हैं भैया। आप कहाँ से हो भैया? आप कहाँ से हो? नहीं, अरे स्टूडियो रूरल का ओनर हूँ मैं, तो मेरा जो पान है वो तो मैं चुनिया बनवा ही रहा हूँ। आप थोड़ा सा बता, आप, ओके सर, ओके सर। थोड़ा सा आप भैया जी। पान बनाओ सर, एक काफी जबरदस्त पान बना रहा है, जहाँ पे आप देख ही सकते हो पान में कई तरह का सामग्री मिला हुआ है। एक मीठा पान है, जर्दा पान ये बनेगा। हाँ, इसमें कई तरह का मीठा पान बना हुआ है। जो स्वाद बना हुआ है। काफी जबरदस्त। ये हमर जो कपड़ा वाले भैया हे, वो अपन कारोबार ला समेटते हुए दिखत हे। वो अब एकर करा कोई काम नहीं है, अब लेन देन भी नहीं हो सकत हे और भैया करा अब ग्राहक भी नहीं है। मड़ई के बेरा हो गया, अब मड़ई ल उठाना है, इसे करके अपन कारोबार ला बाबा अपन हाथ नारी जुड़ा डरे हे, अब एती ओती रेंगत हे। संगवारी हो, अब देखो अब का होथे ते। अब अपन बाबा ह दूसरा जगह के तैयारी करत हे, अब काला बताबे। अब ये दे डहान हमर जो अइहे मन हे, दर्शक मन अउ अइहे मन हे, ते लोकप्रिय मन ह, तिमन अपन जुग जोड़ी ले बर आए रहिस हे। चप्पल दुकान में जुग जोड़ी नहीं मिलिस, सबके जोड़ी अलग-अलग हो गे, जोड़ी गंवा गे, इसे कहिके अपन-अपन जोड़ी छोड़ के रेंग दिस। अब बाकी जोड़ी ल ओ डहान देखत हे, अब कई डहान मिलही ऐसे कहिके, अब बाकी देखे भाई ऊपर वाले जाने। जय प्रभु, जय श्री राम। ये जो हमर मानस कंवर जी भाई हे, आज अभी थोड़ा से मीठा पान खाए, मीठा पान के स्वाद लेत हे और मीठा पान में काफी आनंद लगथे, इसे करके बतात हे। अब हम वाला इनवाइट करे हे, अब ये दे हमर मन के मीठा पान हा, जो आप मन ला दिखा सकथन, मीठा पान बनत हे। अब हम मन खा के देखबो, मानस कंवर के तरफ से खवा देथे। चल रे भैया, मीठा पान कितना स्वादिष्ट होथे, कम से कम हम मन ला एक बार अनुभव लेके भैया के तरफ से दे, जो भैया है एकर तरफ से हमन ला अनुभव हो जाही। चल मीठा पान खा लेथन इसे करके। ले भाई, हमला करना यार। और ये जो भैया मन है बहुत दूर से आए हुए हैं, जिमन हा बहुत परेशान है, हमर ला कर इसे करके, तेकर ला का करना है तेला वो पान वाले भैया अच्छा जानत हे। अब ये का का करत हे दे भैया, मीठा पान बना के अगला भैया ल देत हे। दुकानदार साहब के मानो ना, ठीक है? ये दे काफी जबरदस्त भैया ह अपन तरीका से बना के लपेट दिस ये आपके पार्सल इसे टाइप से। और ये भैया मन हा काफी सस्पेंस में लगत मोला तो, साले हमर गड़बड़ात मत जाए इसे कहिके, जर्दा देवैया जर्दा हो जाए और मीठा देवैया मीठा हो जाए, पूरा जर्दा मीठा एक मई मत हो जाए इसे कहिके। ये आगे के नजारा दिखात हन, मड़ई सुन्ना हो गए हे। सब कदा खाल के हे। और ये जो आप मन टेंट देखत हो संगवारी, यहीं पे आज के नाच के कार्यक्रम, जो अपन पीठे पानी में जो नाच के कार्यक्रम जो रखे गए हे, आज यहीं पे होही पूरा कार्यक्रम। हाँ, समझे? हाँ। ये जो है हमर मानस कंवर। मैं जो हूँ स्टूडियो रूरल के राइटर डायरेक्टर, कैसे जगह काटना है, कैसे जगह तोड़ना है, वो मोर हाथ में है। बाकी देख सकते हो, जितना भी नेचुरल है, जो भी दिखते, सब सादा सिंपल बहुत अच्छा ही है। चलो आगे का नज़ारा आगे देखते हैं। ओकर चलो, मंच कर, मंच के आगू। देखा, पोस्टर दिखा, पोस्टर। आप मन ला हमन जहाँ पे नाच के कार्यक्रम होने वाला है, वहाँ पे लेके चलत हन संगवारी हो। और एक काफी अच्छा ये है, जे यहाँ से आप मन ला एक पहचान मिली। पहले ही लग चुके हैं, झन भूलो माँ बाप के। झन भूलो माँ बाप। यहीं पे नाच के कार्यक्रम होने वाला है संगवारी, जो हमर पीठे पानी में आ हन तिहा, यहाँ नाच के कार्यक्रम होने वाला है। जी हाँ, आप मन आके ना एंजॉय कर सकते हो, आसपास के गांव से अगर यदि जुड़े हुए हो तो। ये जो है अपन मड़ई मेला के सबसे लइका मन के सबसे अद्भुत चीज, जेला लइका मन देख के परेशान हो जाथे कि लेना है या नहीं लेना है। ये जो आप मन के मानस कंवर जो ब्लॉग में आप मन देखे हो बार बार कि मने पूरन ठाकुर करके जो एक है, ये जो हमर यहाँ जो जीजा है, मने पूरन ठाकुर के जो जीजा है, ओकर दुकान है। और ये जो हमर यहाँ भांचा हे, वो अंदर में बैठे हुए हे। भांचा अभी दुकान संभालत हे, हमर यहाँ जीजा नहीं हे। ये जो मानस कंवर जो हे, ओकर मने मैं दोस्त हरों और खास, एकदम खासम खास दोस्त हरों भाई। ये जो हमर यहाँ जीजा हे, वो जीजा त खैर नहीं हे, भांचा मन बैठे हे अंदर में। ये हमर दुकान जो हे, अभी आप मन ला दिखात हों, काफ़ी जबरदस्त हे और काफ़ी चलन में हे अभी।